हरामेर चीज कत्ती आयु। हा। आभोच भजन। हा। जना कुणसे पाणी तरी धोळो क लागो। हा वा। पाणी केरे घरे रे। ओन पाणी छे। हा वा। पण पाणी केरो छे। केरो छे। एवढी शास्त्र केरो छे। हा। 73% पाणी। वा वा। आणि 27%? हा, कोरडो वाऊच केला होय। काई कोरडो म्हणजे? हा, म्हणजे पृथ्वी छे। पृथ्वी। पाणी कोरडो बराबर छे रे। हा। पण धरती म्हणजे तू काय वाटलं? हा। ये रुपया गंगा कतेर, गंगा कतेर। गंगा कतेर दिला रे। आबो विषय सुरुवात छे। हावा। हनु जरा मुद्दा दे भजन वच। वच, वच। गंगा छेज नी। हावा। गंगा छेनी। गंगा छ कोण? हावा। केवढं पुढे महाराज? के सोय कोणी पण बोल। हावा। अब नाव तो मार मुन क्या होत, मैं काय दादागिरी वात नव। हावा। पाणी कोनी दिला। हा। महाराज के लागो। हावा। म कोनी केरो। वा, वा। पाणी तो शुद्ध चावची, गंगा धोयेर छे। छे, छे। गंगा? हा, धोयेर छे। धोयेर छे। हावा। पण केर पाणी छे? वा, वा। पाणी नाही बाट छे। छे। शुद्ध पाणी केर कन मळीये? केर कन मळीये? गंगा धोयेर छे। हावा। कारण भजनेर सारांश रूपरे प्रेमदास राठोड पोतो जमाई ओर समधी 51 रुपया पारितोषिक आयो। गंगा स्वर्ग लोक तुम्हारे। हाई गंगा म्हणजे खाळ्या देखन केरे चोक। कोनी महाराज? हाव नी। कुणस गंगा? हा। गंगा काई छोरी छे? हा, काई? नदी छे? हा। काई छी भानगड काई? हा। कुणसे पाणीर बी नाम के दिने। हा, तो पाणी काई वर गंगा कंती तयार हो? हा। कत्ती तयार हो? निरागुणेरो माटी रे। मस्तच के लागो। हा। एक संसारेर वात के लागो। केला। हा। प्लास्टिकेर ना। नतली। हा। ओवडी ले जान बसारो। हा, हा। हावनी? केवढी ले जान बसारो? ओवडी कत ले जान बसारो? धासन जारोच न आध्यात्मिक विषय भेळच पडे। हा। एकीच जागे विषय। धासन जारोच न एकीच जागे विषय लावा। हा, हा, चारी वडी चालत नाही। आप जेवढी गटाव सडक नाही विषय। गंगा छे। हावा। गंगा आमऱ्या लायर छे। हावा। बराबर। पच केर छोरी। हा। कत्ते वेती। वेती। अन ओर नाम गंगा कुपरो। हा, हाय बी जना होच भजन। हावा। बराबर। बोल। हा। या भजनेर सारांश रूपरे रंगराव वसराम पवार, ये पवार साहेब सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करा। वा। जना कोहीच न रे। वा, वा। परचिन उरले शून्याच्या पायी. तिथं एक धारगत निर्माण झालं, त्याने एवढी ख्याती केली. ती मूळची होती कन्याकुमारी. बाप तिचा ब्रह्मचारी केला गो. आणि कान्होबा तेरे तेरे ते ते केला गो. ते केला गो, वन मालम केला गो. हा वा. आणि महाराज एवढी सुरू कर मेले. हा. गंगा आवगी कच. हा. आणि पाणीती धोवा कच. वा, वा, वा. पाणीती पाणी धोवाळा छो. हा, वा. पाणीती पाणी धोवाळा छो महाराज. पाणीती पाणी धोवाळा छो. हा, वा रे. पण छोरी, हा, पवित्र छ. छ. का अपवित्र छ? वा, वा, वा. गंगा कुंवार छ. हा. का वायावाळ छ? बराबर. आताही पेच महाराज. हा भजन वच मस्त, हानू भजन वे विषय पकडन चाले, मन ठीक वाटत. हा वा. आतेर एक वात, वतेर एक वात, लेत जाण आत्ताच बसा रे. हा वा. लेत जाण आत्ताच बसा रे. वत काई छे महाराज? वम काई छे? राम केन केळू कच. हा. रावण केन केळू कच. वा, वा. लक्ष्मण केन केळू कच. हा. अब ये काई क्या? हा. आत्मान राम क्या? वा. ऋषीन रावण क्या? हा. लक्षण, हा, म्हणजे ध्यान, हा, व लक्ष्मण क्या? एवढी बेसेच न्यू. एवढीच लावाचो ख्याच. हा. पण विषय खरो काई छ? वा, वा, वा. जरा माटी, हा, मज नाही माय, हा, मज नाही बाप, वा, वा, वा. मज नाही हात, मज नाही मज नाही पाय, वा, वा. मज नाही गण, मज नाही गोत. मज नाही गोत. हा, मज नाही रंग, मज नाही रूप केला गो. मन कोई छेनी. आणि ऊ माटीच कच रे. वा, वा, वा. मग मनेती कोणी केवळ शास्त्र पकडन विषयच मरा. हा वा. कोणी का? आपण काही केळायचा. कहा? हा. आता विद्वान मनक्या छ. वा, वा, वा. विद्वान, हा, मनक्या छ. वा. जेती वात निकळरी छु, हा, वा. तो निकळरी तो ठीकच छ. हा. पण गंगा छोरी केर छ? केर छ? कोणी का? हा. एक सभा भराई रे. सासीच कथेती गंगा आई. वा. आणि गंगान आवडी उपमा का मळी? हा वा. कुकू काई होच? होच. विषय सुरुवात छ. हा वा. करण उज्ज्वलाबाई प्रेमदास राठोड याडीर पोती वर्षामती 51 रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद, 51 रुपये. आणि वंदूर सातोम सात लालू लक्ष्मण पवार नागापूर ये मामाश्री सामती 21 रुपया, गोविंद पुन्हा पवार इंदूर नामेती 51 रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रमेन सुरुवात छ. वा. वो गंगार पेलो नाम काई छ? काई छ? गंगार पेलो नाम, हा, काई छ? हा. स्वर्ग लोकुर माई. वा, वा. वो छोरीरो नांदणो छ, छोरीरो मुकाम. कोनी का? हा, हा. पच वोन केर शाप छ, आचो बला केनी कीच काई? कोनी. लोक आंगोळी करे दा. करे दा, काई? कटाळो किदी? कोनी. कपडा धोय दा. हा, कटाळो कोनी किदी. लोक कोई डबा लेन जाय दा. हा, कटाळो कोनी किदी, से साठवण किदी महाराज गंगा. पण आत्री पवित्रपणा वन का छ? हा, गंगा ना. हा? हा. पच वन धोयर छ, वन. छोरी केर, छोरी. छेन जन्म घाले रे बाबाला. म केरो छू देव छ। हा वा, बाप रे। देव छ। घटावा। वो केरो सारी रात ये तो भानगडे चावच कस। हा, हा। तुकोबा राया क्यो। क्यो। जो जो दृष्टी दिसे। तेथे हरी रूप के लागो। आंखीती दिसा ओर माई म छू कला। हा, प्रमाण पकडन चावच भजन महाराज। हाव नी? काई केरो छू? हा, हा। जेन जन्म घालो रे बाबालाल। हा। रतन भरो जीवडा छे। वा, वा। अन पाणी पुरायो हिरालाल। दयाळू घणो खेळिया छे। सेन पोसेवाळो। हा, बाबालाल छे नी रे। कोनी का? हा। तुकोबा राया म क्यो छू, म कोनी केरो। वा, वा, वा। नेती दी कावा जो। म पहिलेच को भावविन भक्ती। भक्तिविन मुक्ती। बळविन शक्ती। बोलू नव्हे। देव भावाचा। फुगे लाखे लाखे। सत्य भाव छ। हा, वो तर देव छ महाराज। कती जाओ पछ कती काई छे, भाव छे तो देव बी छे महाराज। हाव नी? पछू भाटाप मेल। मेल। आचच भले नवस कर। वा, वा, वा। पंढरपुरे मा मुरली। पंढरपुरे मा आज कोण? हा। देखतो। हा, पुरे वारकरी। हे? हा। देखतो। हा। दिखाई नी। दिखाई नी। मारे तो। हा, मरे नी। मारे तो। मरे नी। काटे तो। कटाई नी। वो म्हणजे, हा, भगवान छो भाटार मा। वा, वा, वा। आणि महाराज कच। हा। सारी रात बणाई देनी कच। हा, हा, हा। सारी रात बणाई देनी। काई बणाई देनी। गण्या मेलोच गण्या आता। हा, हा। चावचो भाषा। हा, वा। कोनी का? वा, वा, वा। हानु काई बी समजा कोनी। हा। कारण भाणजो छ, ज्यादा न बोलणं, समजा लेणं। हा। मामा म्हणजे, हा, याडीपेक्षा डबल माया करेवाळो मामा। वा, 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 वा। मा बी। हा। आणि एवढी, हा, डबल याडी यात्री माया करू तू रे। हा, माया करेची महाराज। हिशोबेती रेखो तो। हिशोबे सारखं तो माया रे नी सारखं। हा। करण भजनेर सारांश। हा। अंकिता प्रशांत राठोड बेला ये माता माऊली नामेती 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद। वा। सेन जन्म। पछ ओपन जर देव न विये। हा। पंढरपूर जर न विये। विये। हाव नी? वम जर भगवानेर, हा, कधीतरी हौस न विये। न विये। आज लोक कतराच महाराज। हाव नी महाराज। लाखो लोक छ, लाखो लोक। हाव, बराबर। भाव छ। छ, छ। विश्वास छ। छ। श्रद्धा छ। छ। आज हाई छोड दे। वा। नवमीर वेळा। हा। पौरा देवीन जावाचा। जावाचा। तांड्या मंदिर छे के? छनी। वत का जावाचा? हा, भाव छ। पाटाम देव छे। हा, हा। बराबर। भाव रकाणू लागत महाराज, विश्वास छ तो सेवा देच। हजारो भाटा पडेच कच दुर्गा पूजेनी। हा, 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 हा। अरे जे भाटा सगदाच घडावच। हा, वन कलर लागमेलो जो भाटाना। वन कलर लागच, वन देव केरेच। हा, वन हानो हात लगा। ये हजारो भाटा जे पर बूट घालन चालतो आज। हा। कोई मूर्ती बूट घालन उभरे? कोई उभरे नी। देख कतरा वेलास। हावा। ई मनक्या बणेवासु। वा, वा, वा। कतरा वेलास। हावा रे। मनक्या घडावणू लागच। घडावणू लागच। कोनी का? वा। हमारे धनु महाराज सरीक बकम महाराज भेटच। भेटच, भेटच। वंदुर मुंडेती काहीतरी आव शब्द हमेन खाणू लागच, जना मनक्या अभ्यास करच। करच। बारक्या छोरा अभ्यास न किदो, मास्तर मारो तो दुसरे दाड वाचच। हावा। वाचची कोनी? बराबर। तार नाम काई छ? तार नाम काई छ? पण चमकरोची का? चमकेन महाराज, उ तोंड दबाय। शाळा कुठे लारे नाहीची का अंगे नाहीची? हा। अंगे नाहीची का? वा। वा, वा। चापर दिकारो तू तो मोठी मार मोड। हा। तोंड दबाय सारखो दिकारो छु। हा? हा। केन प्रेमदास राठोड ठेकेदार साहेब, पोतो जमाई, वंदूर सामती 51 रुपये पारितोषिक आहे, धन्यवाद। हा। उठ कोणी? अरे वा। याडी तो किती नामदेवेना। बाप घर तेरी गोरावरेना। हे उतरी। रमरो जको छोरान कळगो। हावा। भाटाम देव छ जको। वा, वा, वा। रमरो जको छोरा। उ तो भाटा माहिती आहे, निवत खातो गत महाराज। आंदान कमात। हाव नी। छोरा रमरो गलीन। हा। से दोस्तानेर माई रमरो। वा, वा। आणि याडी विचार किदी। किदी। याडी? हा, विचार किदी। ओर याडी नाम काई? हा, कोणाई। शाबास। हावा। बापेर नाम? दामूपंत। कत गोतो? हा, लकडी लेन महाराज। घर छेनी। छेनी। लकडीरो? हा। भारो लायन गोतो। वा, वा, वा। कोनी का? हावा। जना। काय वेगळं? याडी केला रे छोरा। हाव। हाक मारी। हा। ओ मारी याडी, मन हाक मारी। काय केलं तू? काय केलं काय? वा रे वा। कोण भजनेन बोलायचं? ओ मारी याडी, मन हाक मारी। केला की बाळा, आओ। ए नामदेवा, वा, वा। तार पिताश्री उशीर होच बेटा। वचा। तू काय कर? हा, निवेद थाळी ल, ला। झारी भरल, भरला। आणि रावळेन जो। जो, जो। आणि निवद। खरा नाजो कला मग। खरा नाजो। हा, नादा ना। आवडी कच वात। हा, वा। आवडी कच वात।